राम राम बाणसारी बाणन मारी हाथ जोड़ कर और एक गणेश जी को भजन गाया ऐसा सुनिए और बताइए किसे लग गया ये गणपत कटेली फोन आवाज आवे सतसंग की लग गया ये गणपत कटेली फोन आवाज आवे सतसंग की ससुर मेरा सत्संग में जावे सा सुन ले जैसा ससुर मेरा सत्संग में जावे सा सुन ले जैसा हम तो गाँव बजावा सारी रात आवाज आवे सत्संग की वह तो गाँव बजावे सारी रात आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की जीवन मेरा सत्संग में जावे ठाणी न ले जा जेठ मेरा सत्संग में जावे ठाणी न ले जा वह तो गावे बजावे सारी रात आवाज आवे सत्संग की वह तो गावे बजावे सारी रात आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की देवर मेरा सत्संग में जागा रानी न ले जा तेरे देवर मेरा सत्संग में जागा रानी न ले जा वह तो गावे बजावे सारी रात आवाज आवे सत्संग की वह तो गावे बजावे सारी रात आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की लगा ये गणपत का टेलीफोन आवाज आवे सत्संग की राजा मेरा सत्संग में जावे